अरे हो लोके कहती शतठु सपन अनेक दूर किंतु मु कहिबी शतठु सपन मात्र अल्प दूर एक सारे आपण से हस लड़ू खाइबा बंद करतु सारे बंद करतु सबु सर्वनाश हो जाइए सारे सबु सर्वनाश हे महंते सारे कथाटाकु बुलाई बंकई न कही सारे जहा कहबो सिद्धा सिद्धा कह महंती एक सारे कहिले तो कुल कुटुंब को लाज सारे न कहिले कुलवासी जीव सारे ताले नहीं सुनत सारे आपण को झियो ना सही पठाण पुआ सहित तारे नारे चली सारे महंते तू बुझी पारुछु न महंती तू कहा विरुद्ध रे कौन सब गपे जाउछु सारे जदि तो कहिबा कथा टिके भी मिछ प्रमाणित है थाए नहीं सारे ताहले मु भूली जीवी जे तू सड़ा होचु मो निज लोक बोलिबे एक सारे मते एमिति नाली आखि देखांतु नहीं सारे जदि मो कथारे आपण को विश्वास लागुनी ताले आपण को झियो को डाकंतु सारे डाकंतु क्षीरटा क्षीर पानीटा पानी है जीव महंते मो वाना जानी छी कहार को भय करे ना अपेक्षा कर महंती वर्तमान मो संगे संगे मझी अंजलि को डाकी दउछे ताले ठीक अछि सारे एने डाकंतु अंजलि हे मां अंजलि लो पिता मते देखी पिता अरे मां अंजलि मु तोते गोटाए जरूरी काम पाए डकई पकई छिरे मां अरे मां पिता हे मां अंजलि तम निष्पत्ति माने मोर मते निष्पत्ति मोर कौनसी आपत्ति नहीं पिता हे महंती शुणिलु तो महंती मो झी अंजलि कौन कहीगला मो निष्पत्ति रे मो मां अंजलि मध्य एकमत एक सारे एमिति कथार कहले किछि चलिबो नै सारे एने आपण को झियो को भल भावरे बुझंतु सारे बुझंतु अरे मां अंजलि আজি मु तोते न पचारी न बुझी न सुझी मु गोटाए बड़ निष्पत्तिटा नहीं जाइछि रे मां हां हाउ सेई निष्पत्तिटा हेला आम राज्यर महाराजांक पुओ राजकुमार सिद्धार्थ सहित हां सही कथा तोरी बाहाघर पाई मु प्रस्तावटा देई देइछि रे मां अरे मां हे मां अंजलि मु देइथिबा बाहाघर प्रस्ताव रे
तू भी राजीनामा କହିଦେ ରେ ମା କହିଦେ ଗୁଲଗୁଲା ମା ଅଞ୍ଜଳି ଚୁପ୍ ହେଲୁ କାହିଁକି ମୁଁ କଣ ପଚାରୁଛି ତୁରେ ମୋ ପ୍ରଶ୍ନର ଉତ୍ତର ଦେ नहीं माने ମାନେ नहीं माने ନାଇଁ ମାନେ ସେ ହଁ ତାମାନେ ମୁଁ କଣ ବୋଲି ଭାବିବି ଲୋ କିଛି ନାହିଁ ତାମାନେ ମୋ ଝିଅ ଅଞ୍ଜଳି ଆଉ ମୋ ଆୟତ୍ତରେ ନାହିଁ ନାହିଁ ତାମାନେ ମୋ ଝିଅ ଅଞ୍ଜଳି ଆଉ ମୋ ବୋଲ ମାନୁନି ମାନୁନି ତାମାନେ ମୋ ଝିଅ ଅଞ୍ଜଳି ସେଇ ମୁସଲମାନ ପୁଅକୁ ଭଲ ପାଉଛି हाँ पिता मो एक मुसलमान को ଭଲ ପାଇ ସାରିଛି ଅଞ୍ଜଳି ତୁ ଏମିତି ଗୋଟାଏ ଭୁଲ ନିଷ୍ପତ୍ତି ନେବା ପୂର୍ବରୁ ତୁ ବିବେକ ତତେ ବାଧା ଦେଲାନି କାହିଁକି ତୁ ହଉଛୁ ଏଇ କଳିଙ୍ଗ ରାଜ୍ୟ ସେନା ନାୟକର ଝିଅ এই ঘটনা বিষয়ে সমস্ত জনপ্রজা জানি সারিলা পরে তো ବୋପା କଣ ଗାଁ ଦାଣ୍ଡ ରାସ୍ତା କଡ଼ରେ ମୁଣ୍ଡ ଟେକି ବାଟ ଚାଲି ପାରିବ ଏଇଠି ସାରେ ଏ ଆପଣଙ୍କ ଝିଅ ନା ଆମର ଇଜ୍ଜତକୁ ପୁରାପୁରି ମାଟିରେ ମିଶେଇ ଦେଇଛି ସାରେ ମୁଁ ଯାହା ଭାବୁଥିଲି ସାରେ ଏ ମା ଅଞ୍ଜଳି ନା ସାରେ ତୁମ ମୁଣ୍ଡ କଣ ମୋ ମୁଣ୍ଡ ବି ମୋ ଗୋଡ ହାତ କିଛି କାମ ଦେବନି ସଲା କେତେ ଆଶା କରିଥିଲି ବାଜା ବାଜିବ ବାଣ ଫୁଟିବ ତା ସାଥିରେ ଝିଅ ତା ଶାଶୁଘର କି ଚାଲିଯିବ ବୋଲିକି ହେଲେ ସାରେ ଏ ଆପଣଙ୍କ ଝିଅ ନା ଆମର ଇଜ୍ଜତଟାକୁ ପୁରାପୁରି କି ମାଟିରେ ମିଶାଇ ଦେଇଛି ସାରେ ପିତା ମୁଁ ଭଲ ପାଇଛି କୌଣସି ପାପ ତ କରିନି চুপ একদম পাটে চুপ ଭଲ ପାଇବା ପାପ ନୁହଲୋ ହେଲେ ଗୋଟାଏ ହିନ୍ଦୁ ଘରର ଝିଅ ହୋଇ ଛି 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 ଗୋଟାଏ ମୁସଲମାନ ଟୋକାକୁ ଭଲ ପାଇବା କେବଳ ପାପ ନୁହଁ ମହାପାପ ପିତା ଏ କଳିଯୁଗରେ କିଛି ମଣିଷ ନିଜ ସ୍ୱାର୍ଥ ପାଇଁ ମଣିଷ ହୋଇ ମଣିଷକୁ ହତ୍ୟା କରୁଛି ଏହା କଣ ପାପ ନୁହେଁ ହେ ଅଞ୍ଜଳି ଏ ମା ଆଜି ଗୋଟାଏ ସାମାନ୍ୟ ମୁସଲମାନ ଟୋକା ପାଇଁ ତୁ ତ ବୋପା ମୁହଁରେ ଜବାବ ଦେବା ଶିଖି ଯାଇଛୁ ନାଇଁ ସାରେ ମନେ ରଖ ଅଞ୍ଜଳି ମୁଁ ତତେ 2 ଦିନ ସମୟ ଦଉଛି ଆରେ ସେଇ 2 ଦିନ ଭିତରେ ଯେମିତି ହେଲେ ବି ସେଇ ମୁସଲମାନ ପୁଅଟାକୁ ତତେ ଭୁଲି ଯିବାକୁ ହବ ଆରେ ମା ବାବୁ ସତ କହୁଛନ୍ତି କେମିତି ହଁ କେମିତି ଭୁଲିଯିବି ପିତା କେମିତି ସେ ହେଇପାରେ ଜଣେ ମୁସଲମାନ ପୁଅ ହେଲେ ମୁଁ ତାଙ୍କ ଭିତରେ ମୁଁ ମୋ ଜଗନ୍ନାଥକୁ ଦେଖି ପିତା ଅଞ୍ଜଳି ଆଜି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ତୁ ତ ବୋପାର ବାହାରର ରୂପଟା ଦେଖି ଆସିଛୁ ଲୋ ମୋ ଭିତରେ ଲୁଚିଥିବା ଶୈତାନ ରୂପକୁ ତୁ ଚିହ୍ନିନୁ ସାରେ ତ ବୋପା ଯାହା ଥରେ ନିଷ୍ପତ୍ତି ନିଏ ସେଇଟା ହଉଛି ତା ପାଇଁ ଶେଷ ନିଷ୍ପତ୍ତି ନାଇଁ ସାରେ
तोते तो प्रेम दरकार ए मା ना बापा दरकार निष्पत्तिटा तोरी हातरे आउ तो निष्पत्ति जदि मो विरुद्धरे जाए ସାରେ ताहले मु भाबी नेबी जे ନାଇଁ आजिठु मो झियो अंजलि मो पाई मरी गलावे ନାଇଁ ସାରେ देख रे माँ तोर हाथ जोड़ुचे रे माँ तोर बापा जिन कथा कही रे माँ से कथा बुझी जा रे माँ जिन माँ तते 8 मास की 9 मास की 10 मास तते गर्भरे धरी करी माँ तो के पेइचे ई माँ मने समझते होचन ताकर पोजी जदि एंता काम करबे किए सोएबा के তোকে কৌছে রে মা 2015 রু কৌছে 2026 কেটি গলা একটু কিনলে মানুছে তোর বুয়া তোকে 2 দিন সময় দিয়েছে হ্যাঁ মুই তোর বড়ু তোকে 3 দিন সময় দউছি 3 দিন কাটা 4 দিন আর কম হেলা কা হ্যাঁ 5 দিন সময় দউছে देख हे दे मोर छोड़ू आर पड़े देला 6 दिन समय दे कथा बुझी जा रे माँ देख रे माँ बुझी जा हे कथा नहीं करे माँ देख बुझी जा से पिला के छाड़ी दे मो करी गाड़ी कर बोलू छे तू ये जदी जगह रे मोर टुकल ही तू का बुझलो तो मैं तोर बड़ू ही गली समझ में आया क्या अरे ते मुई रागले के मुई रिगाले बया पिलाना सबका कुटी पका हे भगवान तब मते एक के ऊपर के पकड़ प्रभु मुझे दी ए नहीं पट को जीवी पड़ी के मारे जीवी आओ जदी से ने पट को चली जीवी चली के पाउसा होई जीवी कहीं भी तो कान करीबी मुझे जीवी बुझी पारुनी मुकड़ मो पितन को बोल के रही पारिबी ना मो मो पारिबी नी तमने मुकड़ मो भल पाइबा को बोली जीवी ना यह भी मदर है पारिबनी से जाबी जाओ मो साथी पाखु चली जीवी कथर पर अच्छी झील जन्म पर घर को आज मत काली मो पिता ठारू और राजू ठारू मत पेदा तो नेबार थिला ना हाँ मो साथी पाखे चली जीवी पिता तब तब झील क्षमा कर पिता कहीं ना आज तम झील तुमको और तुम राज्य को सब दिन पाई
ସବୁଦିନ ପାଇଁ ଛାଡ଼ି ଚାଲି ଯାଉଛି। କେମିତି ପ୍ରେମ କେମିତି ଭଲ ପାଇବା କେମିତି କେମିତି ସ୍ୱପ୍ନ ଦେଖିବା କେମିତି ପ୍ରେମ କେମିତି ଭଲ ପାଇବା କେମିତି ରାତି କେମିତି ସ୍ୱପ୍ନ ଦେଖିବା কেমিতি প্রেম কেমিতি ভাল পাইব কেমিতি রাতি কেমিতি স্বপ্ন দেখিব প্রেম পক্ষী আଜି উড়ি গলা সব ডোরি আজি চিড়ি গলা প্রেম পক্ষী আজি উড়ি গলা সব ডোরি আজি চিড়ি গলা বিশ্ব তারে রে গলা মিঠা জহর অনেক দূর অনেক দূর